नमस्ते। तो भैया भोजपुरी इंडस्ट्री में लोग बाप के बेटा कहता। जी हाँ, जैसे पावर स्टार पवन भैया के लोग गाना चोरी करके और छीना चोरी भी करता। और वो सके बतला दी भैया, हम वो गाना के बात करता नहीं, जमुना गाना के टाइटल बा भैया एके ओढ़निया। रउआ सके बतला दी कि 3-4 दिन पहले गाना के पोस्टर आयल भैया रउआ सब के बीच में। ओकरा बाद भैया फिर से ही पता चलल कि गाना भैया चोरी हो गइल बा। तो हम भैया प्रूफ के साथ बतले रही पिछला वाला वीडियो में कि भैया के गाना अप्रैल के महीना में ही कंप्लीट हो गया है। लेकिन जौन की इंसान गाना चोरी कर बा खुद एगो म्यूजिक डायरेक्टर बा, जेकर नाम बा भैया रोशन सिंह। तो रोशन सिंह भैया गाना चोरी कर ले पावर स्टार पवन भैया के। लेकिन 2-4 गो भैया दोगला चोद इंसान बड़न सा, ज्यादा कुछ ना बोले। इल्जाम पावर स्टार पवन सिंह पर लगावता सा कि पवन सिंह रोशन सिंह के गाना चोरी कर ले बड़न। तो ओकनी के हम बतला दी कि बेटा वीडियो जाके देख ले पावर स्टार पवन भैया के। 5 महीना हो गई गाना के कंप्लीट भइला और गाना अभी आवता, पोस्टर अभी छूटला। और पोस्टर अभी छूटला उतना ही देर में रोशन सिंह के भी पोस्टर आयला कि एक सेम टू सेम टाइटल बा भैया दोनों गाना के। लेकिन गाना का सेम बा, ई तो गाना आयला के बाद ही पता चली। तो रउआ सब के भैया ये वीडियो में कितना सच्चाई बा कि पवन भैया गाना चोरी करे बारे या रोशन सिंह गाना चोरी करके गइले बारे पावर स्टार पवन सिंह के, जरूर बतलाएं रउआ सब। तो भैया रउआ सब के बतला दी कि पावर स्टार पवन भैया के बैक टू बैक गाना आ रहल बा। जी हाँ, रउआ सब के जैसे लगातार इस साल के शुरुआत में देखे गाना मिलल, वैसे ही भैया सावन के बितला के बाद लगातार भैया के गाना आ रहल बा। और रउआ सब के प्यार आशीर्वाद उतना ही ये गाना सबके मिल रहा बा जितना मिले के चाहिए। सही भैया पर प्यार आशीर्वाद रउआ लोग बनले रही। और भैया तुझे ना देखूं तो चैन एक गाना के भैया ट्रेंडिंग नंबर 1 पर लाइन, काहे कि भैया अभी 3 पर 2 दिन से भैया लगातार खड़ा बा। तो वहीं खेसारी लाल यादव के भैया 2 नंबर पर भैया 3 दिन से भैया खड़ा बा। ना वो 1 नंबर पर जाता, ना पावर स्टार पवन भैया गाना 1 नंबर पर जाता। तो रउआ सबसे ये रिक्वेस्ट करें कि जाके प्यार आशीर्वाद दिए गाना के और भैया जल्द से जल्द ये गाना के 1 नंबर पर लाइन। तो मिला तनी अगला वीडियो में, तब तक नमस्कार।